राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फेर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ भाई। सुणियो और बताइए आपने किसी लागी और के सीखण ने मिल्या। तो भाई सुणो कहाणी, मन्नू हुंकारे भरेगा आज। और आप सुणियो कहाणी और बताइए आपने किसी लागी कहाणी। तो भाई मन्नू, एक माँ का बेटा था, वो 12 साल खातर परदेस में चल्या गया खाण कमाण। और उसके घरआली भी थी। तो अपणी घरआली ने कह गया के तू माँ बाबुआं की सेवा करिए, घर का काम करिए, मैं भाई कमा के ल्याऊँ हूँ, 12 साल खातर मैं परदेस में जाऊँ हूँ। तो वा उसके घरआली भाई बहुत बढ़िया थी। तो वा बोली, "ठीक है जी, आप जाओ, बेसोचे होके जाओ, मैं माँ बाप की सेवा भी करूँगी, घर का काम भी करूँगी और आपकी भाई याद में मैं अपना टेम काटूँगी भाई। इतना आप ओड़ै भाई विदेश तै आओगे।" तो चल्या गया भाई वो परदेस में। वा अपने उसने भाई जुकर कह्या था, नुए करदी वा। अपना खूब सासू ससुरिया की सेवा करदी, घर का काम करदी, खेत का काम करदी। अर भाई अपने पति की याद में, अर अपना उसका भाई नुए टेम बीतण लाग गया। तो भाई 1 साल बीत गया, 2 साल बीत गए, 3 साल बीत गए, जड़ै भाई 12 साल बीत गए। 12 साल बीत गए तो उसका टेम पूरा हो गया। ओड़ै कमा लिया उसने 12 साल तक। तो फेर उसने भाई घर आण की सोची। तो चाल पड़्या वो घर खातर भाई, रवाना हो गया परदेस में तै। तो उसने राह में भाई ये सोच्या, अक 12 साल हो गए मेरी पत्नी नै मेरे तै दूर रहंदी नै, अर मेरे माँ बापां नै। तो बोले उसने नू कह्या था, अक मैं माँ बाबुआं की सेवा करूँगी अर मैं आपकी याद में भाई अपना टेम बिताऊँगी। आप तै सिवा कोई भाई दूसरा इंसान नहीं आवेगा मेरे जीवन में। और भाई घर का काम भी करूँगी। तो क्यों नहीं बोल्या उसकी परीक्षा ली जावे घरआली की। तो उसने भाई मन में अपणा घरआली की परीक्षा लेण की सोच ली। उसने के करया भाई, एक बाबा का वो खरीद लिया भेस, बाबा की पोशाक खरीद ली, बाबा का भेस बणा लिया। तो आ गया गाम में, और जित को भाई आण का राह था, ओड़ै उनके खेत थे। तो उस दिन भाई वा उसका घरआली भी अपणा घर का काम करके ना अपणी सासू तै बोली, अक माँ जी, मैं खेत में जाऊँ हूँ, लकड़ी ल्याणी है मन्नै काट के ना, अर कुछ खेत का काम भी करणा है। तो उसकी सासू बोली, बेबे जा, ठीक है। तो अपणा वा खेत में चली गई लकड़ी काटण। अर खेत का कुछ काम करके भाई लकड़ी लाग गई काटण। तो आया वो, बाबा का भेस बणा रह्या था वो तो। वो उसका पति बाबा का भेस बणा रह्या था। तो उसने बेरा तो था ये म्हारे खेत हैं, अर उसने देख लिया कि या मेरी पत्नी है, लकड़ी काटण लाग री। तो वा उसतै बोल्या के ना, अक बच्चा, मन्नै तिस लाग री है। बोल्या, बाबा, यो शीशम तळै बोल्या ओ धरया है हांडी, अर बोल्या पी ले पाणी। तो बता दिया उसने पाणी, तो पी लिया उसने पाणी भाई, जो भेस बदल रह्या था। तो फेर वो बैठ गया शीशम तळै, वा अपणा काटै गई लकड़ी। तो बाबा बोल्या, अक एक बात पूछूं तेरे पै? अक बाबा पूछ। अक कुण कुण हो ताम घर में? अक बाबा, मेरी सासू है, सुसरा है, अर मेरा पति है। अर मेरा पति तो बाबा 12 साल हो गए विदेश में जा रह्या है। अर वो भाई कमाण खातर जा रह्या है। तो बोल्या, अक 12 साल हो गए? बोल्या, हाँ। बोल्या, बाबा, आपनै इतना ताजुब क्यां तै होया? तो बोल्या, अक 12 साल हो गए तन्नै, बोल्या, तेरा पति तै दूर रहंदी नै, तन्नै तेरे पति की याद नहीं आंदी? बोल्या, 12 साल हो गए गए नै। तो भाई इस बात पै उसकै छो उठ गया, उस बहू कै। अक बाबा, बोल्या, ऊँ तो आप तपस्वी बणे फिरो, बाबा बणे फिरो हो, तो आपनै भाई के जरूरत म्हारी गृहस्थी में बड़ण का? आपनै यो सवाल करण का हक ए कोनी। पहली बात तो बोल्या, अर दूसरी बात बोल्या, क्यूँ बोल्या कमाण जा रह्या है, म्हारे तै कह के जा रह्या है, मेरे सासू सुसरियां धोरै मन्नै छोड़ के जा रह्या है। तो बोल्या, याद तो आया करे है, याद तो क्यूँ नहीं आंदी? फिर के बात होगी? आवै बोल्या, मन्नै याद आंदी क्यूँ नहीं? तो आपनै बोल्या के जरूरत बोल्या ये सवाल पूछण की? तो फिर उस बहू का भाई, हैं? उसका पिता है। ना, वो पति। वो फिर बाबा का भेस बण रह्या था, उसका पिछाण्या कोनी, नहीं उसने। वो तो उसकी परीक्षा लेवै था। नू देखां या अपणे धर्म पर सही है, या जो कह्या था मेरे तै इसनै, इसनै उनका भाई उन बातां का पालन करया अक नहीं करया। अर उसके पिछाण में नहीं आया, उसनै तो बेरा ए था मेरी पत्नी है। वो तो फिर उसनै बस ऊँ देखै था नू विश्वास के नै। तो फेर उसनै भाई बाबे नै तो और भाई उसके गैल बदतमीजी करणी शुरू कर दी। हाँ। तो फेर उसनै भाई बोली, अक बाबा, बोल्या इब तक तो बस मैं राख रही थी आपकी, हाँ। अक चलो साधु हो, तो बोल्या नू ना सोचियो, मैं एकली हूँ। तो भाई वो फेर भी नी मान्या। तो फेर तो भाई उसका घणा छो उठ गया उस बहू का, वा कुहाड़ा लेके ना उसका पाछे पड़ ली, उस साधु का। तो भाज लिया वो साधु। तो चल्या गया ओड़े तै तो। वा अपना लकड़ी काटें गई। बिचारी नै भाई दुखी तो होई वा, अक देख कड़े तै आके नै, मन्नै तो भाई अच्छा इसतै पाणी बताया, ना ही बतांदी इसतै तो अच्छा। तो फेर अपना काम लाग गई करण दुखी मन तै। तो फेर वो गाम में चल्या गया, साधु का ही भेष बनाए बनाए। उनका अपना घरां चल्या गया। बाबा का? हाँ, बाबा का ए। हाँ। तो अपना घरां चल्या गया। हाँ। घरां पाई उसकी माँ। हाँ। तो वे बोल्या, माई भिक्षा घालिए। तो वा बोली, बाबा आ जाओ, बैठ जाओ। तो उसनै पाणी पुणी प्या बाबा तै। हाँ। तो फेर बाबा का भाई पूछ्या उसनै, बाबा कित तै आए हो, नुए बस दो चार बात करी। और उसनै भीतर बिठा लिया वो बाबा। अक आ जाओ महाराज, घाम है बाहर, अर भीतर बैठ जाओ। उसकी माँ नै भी नी बेरा यू तेरा बेटा है। तो फेर भाई इतणा में उसकी बहू आगी लकड़ी लेके नै। तो लकड़ी गेर दी उसनै। तो उसकी सासू बोली, अक बेटी, एक बाबा आ रहा है। अर बोल्या उस खातर रोटी बनाणी है। भूखा है बोल्या वो। हाँ। तो फेर उसनै देख्या वो बाबा। ओड़े बैठा। ओड़े बैठा। तो जब उसनै अपनी सासू तै बताया, अक माँ जी, बोल्या यू बाबा नहीं है, बोल्या यू शैतान है। बोल्या यू अपने खेत में तै आया है मेरे धोरै तै। तो उसनै सारी बात बता दी उस बहू नै। अक बोल्या इसनै मेरे गैल ए, बोल्या नूर नू करी, बोल्या इन्नै बहुत बदतमीजी करी मेरे तै भाई, उल्टा सीधा बोल्या यू। अर ओड़ै इसनै मेरे गैल भाई घणी कसूती करी। तो माँ जी, यो बाबा नहीं है, यो पाखंडी है बोल्या। अर उस तै भी कहण लागी फेर बाबा तै भी, बोल्या तू भी आड़ै भी आ गया, आड़ै भी तन्नै म्हारा घर भी पा गया, तन्नै घर भी कुकर पाया म्हारा ए, तन्नै नू कुकर बेरा लाग गया कि यो म्हारा ए घर है। हाँ, बोली उस तै, अक चल्या जा बोल्या आड़े तै, तन्नै बोल्या इसे परोठे खुआ दूंगी। तो उसकी माँ बोली, अक ए बेटी, बोल्या नू नी कहा करदे, बोल्या साधु संतां नै। बोल्या ना माँ, यू साधु संत नी है, तू बोल्या भोली है, तन्नै कोनी बेरा बोल्या, इसनै जो मेरे गैल करी है नी, मैं सही कहूँ हूँ, अर मैं झूठ कोनी बोलदी माँ, इसनै मेरे गैल नूर नू करी। तो भाई नू नै तो वा सासू नू कहवै, अक बेटी कोई बात नी, करी तो बोल्या, फेर भूखा है बोल्या यू, अर भूखा बोल्या नू कहा करें बोल्या बारणा आगे तै किसे नै भूखा जाण नी दिया करदे। अक बेटी, बोल्या तू रोटी तो बनाए दे बोल्या इस खातर, फेर चल्या जागा, कोई बात नी, जो करी तो मैं करूँगी इसतै बात इब। तो अपना वा बिचारी उसकी सासू का कहणे तै लाग गी रोटी बनाण, छो तो उसका होए रहा था। तो अपना रोटी बनाण लाग गी। तो फेर वा भी कहण लाग गी, वा बोली, अक बाबा, मेरी वो फेर बाहर जाके फेर अपना फेस बदल के आया। हाँ, फेर बदलेगा, सुन तो। फेर वा बोली, अक बाबा, मेरी बहू है नी, मेरी बहू इतनी बढ़िया है बोल्या, मेरी बहू बरगी पतिव्रता, अर मेरी बहू बरगी बढ़िया, अर मेरी बहू बरगी बोल्या दुनिया में बहू नी पावेगी। मन्नै तो मेरी बहू बोल्या इसी लागै है, अक मेरे बरगी बहू किसे की भी नी होगी बाबा। अर तन्नै मेरी बहू गैल बहुत गलत करया बाबा। जिसी तू सोचै था नी, मेरी बहू इसी नी है। मेरी बहू नै बोल्या 12 साल हो गए बोल्या मेरे बेटे नै गया नै। हाँ। मेरी बहू नै बोल्या 12 साल म्हारी भाई खूब सेवा करी है। हाँ। अर सारा घर का काम करया है, हाँ। ना घर तै बाहर गई है, हाँ। अर ना कदे भाई, कदे पराया आदमी की इसनै भाई सपना में भी नी सोची है। तो इतनी भाई मेरी बहू पतिव्रता है। हाँ। तो वा उसकी माँ कहण लागी, अर बाबा आपनै बहुत गलत करया। तो जब उसनै भाई अपणे नू सुण के ना सारी बात, जब उसका तसल्ली होई, माँ नै भी बताई उसकी सारी बात, तो फेर वो बोल्या, अक माई, मैं एक बार बाथरूम जा आऊँ। बाथरूम के बहाने जाके ना, अर वो साधु वाले कपड़े तार आया, अर अपणे वहाँ कपड़े पहर आया, जुण से उसके असली कपड़े थे। तो फेर आ गया उसकी माँ का आगे। तो वा बोली, अक बेटा तू नू कुकर आया अचानक? अक माँ अचानक कड़ै, मैं आ रहा हूँ। बोल्या, माँ। बोल्या, तू नू एकदम कुकर आया? तो बोल्या, अक माँ, बोल्या, जो साधु बैठा था नी तेरे धोरै, बोल्या, मैं तेरा ही बेटा था, साधु बन के ना अर भेष बदल के आ रहा था। बोल्या मैं, तो बोल्या, बेटा तन्ने नू क्यां तै करया? बोल्या, वा बोली उसकी माँ, क्यूँ बदल्या तन्ने साधु का भेष, क्यूँ करी इसे काम तन्ने? तो जब उसने बताया कि माँ बस कुछ नहीं, मेरा बोल्या ऊँ ए जी कर गया, कि 12 साल हो गए भाई माँ नै, 12 साल हो गए बहू नै, भाई एकलियां नै रहंदियां नै, देखां कुकर के रहवैं हैं, अर जुकर कह्या था मन्ने नुए रही अक ना रही, तो मन्ने नुए देखण खातर भैया थोड़ी सी भाई वा कर ली मन्ने, हंसी मजाक ला लो, एक थोड़ी परीक्षा ली है माँ। तो फिर वा माँ बोली, अक बेटा, फिर के पाया? अक माँ, 100 की 100 पाई। बोल्या, कोई कमी नहीं पाई, जुकर कह्या था नी, जुकर मन्ने सोची थी, उसते भी ऊपर पाई। तो भाई इतणे में वा बहू भी आगी रोटी लेके न ओड़ै, तो उसने भी देख्या भाई अपना पति। तो फिर वा बोली, अक आप नू कुकर आए अचानक? तो भाई जब उसकी सासू ने उसते सारी बात बताई, अक बेबे अचानक कड़ै, बोल्या जो साधु के पाछे बोल्या तू पड़ी थी नी, जो साधु तन्ने ओड़ै खेत में किमे किमे कहवै था, बोल्या यो साधु है? साधु कोनी था, बोल्या यो मेरा बेटा था, यो तेरे गेल्यां ऊँ ए बोल्या हंसी मजाक कर रहा था, तेरी परीक्षा लेवै था। तो भाई जब वा भी बहुत खुश होई भाई अपणे पति नै देख के ना, और फिर उसने भी पूछ्या, अक फिर के पाया परीक्षा में? तो बोल्या अक जमा भाई 100 की 100 पाई, जुकर भी भैया आपने कह्या था, उसते भी ऊपर पाई। तो बता भाई मन्नू, किसी लागी भाई कहाणी? घणी बढ़िया लगी। घणी बढ़िया लागी, बढ़िया थी नी? तो बताइयो भाई, मन्नू नै तो लागी बढ़िया, आपने बताइयो किसी लागी या कहाणी और के सीखण नै मिल्या? तो सीखण नै तो भाई यो ए मिल्या हमने, देखो किसे किसी लुगाई है भाई म्हारी धरती पे, जितनी भी भाई ये हमारे इतिहास में भाई पतिव्रता नारी होई हैं, तो उन तो भाई कुछ कम नहीं थी वह भी, लेकिन भाई कुछ इसी हैं जिनकी भाई पहचान तो नहीं हो पाई, लेकिन वह उन तो भाई कम नहीं थी, जिसने भाई अपना पति धर्म और भाई अपना सारे धर्मां का पालन करया है, तो वा भाई पतिव्रता कहलाई है। तो वा भाई बहू अपणे पति का उस पे थी भाई, अपना पति धर्म उसने भाई बहुत सुथरी ढाल निभाया। और 12 साल में आया था, देखो 12 साल वा बस उसकी भाई याद में उसने भाई अपना टेम काट्या, अपने सासू ससुरियां की सेवा करी और घर का काम भी करया और खरी उतरी भाई अपने पति का प्रेम पे। तो बताइयो किसी लागी आपने या कहाणी। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत। हाँ। किसने करया काम? उस बहू ने काम भी करया घर का।